प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहित। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। जयकारा जोर से हो जाए, मन आनंद हो जाए, जोरदार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर जोरदार, तरी डहर जय नहीं बोलना है। हमन ला स्वर्ग जाना है का? अब जयकारा प्रथम सीढ़ी है। भगवान के दरबार में जाओ, कथा। हाँ, एक काम करो, तुमन कैमरा वाला मन एक जगह रहो, वो तो तुमन ढेढ़ा सुवासिन सही कर देथो। एमे आदमी के मति भरम हो जाथे। अउ तोला देखही त हमला देखही बता, ओकरे बर तो कैमरा लगे हे, वो दे, है नी? हाँ, वो पूरा विश्व में जाही वो। हाँ, तो एक काम करो, एक जगह खड़े कर देव दादा। हाँ, तुमन उसने घूमत रहू, तुमन ला देखही त कथा सुनही। हाँ, गड़बड़ मत हो, है नी? एक जगह रहो। हाँ, अब व्यवस्था ला, ओती आथे पाछू आही ते मन पाछू बैठी, ए डहर मत तो कोचा कहू। वो टेंशन होही बैठइया आदमी ला। अब भाई वो अपन जगह देख के बैठ जाही, तुहू मन बैठ जाओ, चलो कथा सुनो। अब तुही मन आयोजन करे हो यार जवन हम, अब तुमन बैठईच में समय बिता दुहू, काला समझहू तुम? बात समझ आथे नहीं? हमन व्यवस्था में अपन समय बिगाड़ देथन। ये बात है, एक तो अधिक रात हो गई, 9:30 बजे, कई झन के एक नींद हो जाथे अतका जो। अब अतकी जुवान कथा शुरू होथे, है ना? तो एक काम करो, आज यही पाछू जैसे आही तैसे पही। कई झन तो 6 बजे के बैठे, कैसे करबे आप? हेलो। अब बिचारी मन हो, पही फल ला, डबल पुण्य मिलही ओ मन ला। हव, भगवान के निमित्त तो बैठे हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये हवा कहाँ जाथे कथों कूलर के? ये तो गरमाथे मोला। अउ बदनाम में होत। अब देख दादा, वो नीला वाला कोचक दे, कूलर के बनही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा तो ये तमाशा हे गा, मैं ओकरे सेती बंद करवात हूँ मैं, सबके ध्यान ओती जाही, गड़बड़ होही ना कथा में। हाँ, ये चीज मन ला सब बंद करो। ये कैमरा लगत ते में सब हो जाथे रे भाई। हो दे, मोर 200 घाटा हो गे, उड़ा गे उधर, उधर गिरिस हे, ओला भगवान में चढ़ा दे। इकर हवे कथों वो चढ़ा दे भगवान में, अपमान होथे दाई। लक्ष्मी के स्वरूप है। हाँ, हाँ, ये ड्रोन व्रोन ले एती मत नानहू त भले दूर में चलाओ, यहाँ नहीं नानना है ना। हाँ, चलो जयकारा जोर से हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला, वही तो नारी मन बर पति देवता है। तुमन बन जाओ गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन हो हे। तो चलो ताली बजा के भजन करो जोरदार, मन आनंद हो जाए। तागा, हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। ओ हरे राम, ये हाथ ऐसे, पकड़ना नहीं, एला बजाना है, अउ ओंठ चटके तेल उलाना है। हाथ ऊपर जोरदार, अउ जे नी भजे तेल भक्क ले दे ओला। जा सुतबे, इहाँ जगह नहीं पुराथे कहे। अरे भगवान के भजन करे बर अतका बड़ा आयोजन होय। धन्यवाद हे राठौर परिवार ला, जो सुंदर भगवत कथा का आयोजन करे हे। समस्त श्रोता समाज ला धन्यवाद। है नी, जे अपन दई ददा के बात ला नहीं सुने ते हमर बात ला सुने बर बैठे हो तुमन। ये कृपा हे भगवान के। ये बानी में, है नी, अमृत घोल देथे हो। ये पावर हे ना कथा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, दई ददा के बात नहीं सुने टूरा मन। जा ना बेटा, आलू नानबे। ते चुप रहो, मोर दिमाग ला खराब झन कर कथे। काबर वो मोबाइल में भिड़े हे, लेकिन भगवान के दया अइसे हे नी। हाँ, हजारों के संख्या में आप मन कथा श्रवण के ला आए हो भगवान के। ये कलयुग हे, कलयुग जुग अउ जग नहीं जाना, अउ एक आधार राम गुण गाना। राम के नाम ही सार हे, अउ ये महत्व ल जानत हे कलयुग वाला मन। एकरे सेती सतयुग, द्वापर, त्रेता, एह कैर मर जात। हमर जमाना म काबर इसने कीर्तन वाला नी रिहिन रे कही। ओ दारी कोन कीर्तन कती सतयुग में? हिरण्यकश्यप के मारे मंदिर ल भसकाए तो हमर असन डढ़ियारा ल छोड़तिस ओ। वो डर में नी किहिन। त्रेता में रावण के सेती कोनो कथा नी बोलिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कथा बोलइया रिहिन, ते मन जंगल जंगल में चुपे चुप कहंय। अइसने पब्लिसिटी में थोरे बोले वो। जे मरना रतिस ते बोलतिस, त कोन अला लला मरतिस रावण के हाथ में? कइसे? द्वापर आगे त कंस मन रिहिन हे। कइसे? कई प्रकार के दुष्ट रिहिन। त अइसन, हाँ, भगवान के कथा नी हो पाय, लेकिन कलयुग में अतका कथा, जगह जगह रामायण, जगह जगह भागवत, जगह जगह शिव पुराण। हाँ? हम तो इहाँ कदम राखे हन, दू ठन, तीन ठन बुकिंग आगे। शिव पुराण 5 दिन के, इकर कोन गाँव, काय गढ़ कथे बबा? हाँ। ओखरगढ़, 5 दिन के शिव पुराण कथा इंचे नरियर ले हंव अभी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोपका वाला मन आय रिहिन, वहू मन नरियर दे दिन। राम, हाँ, ओ दे भइया बइठे हे, हे नी? हाँ, रामनगर कथे का? हाँ, जय रामनगर, वहाँ से भी कार्यक्रम आय हे। तो सब कृपा हे भगवान के, इहाँ कदम राखे हन, वहाँ शिव पुराण के, हाँ, कथा के हमला नरियर मिल गे, अउ का चाहिए? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कृपा होथे भगवान के, धरती होथे, जे धरती में धर्मात्मा पुण्यात्मा मन रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हाथ ऊपर, सबके हाथ ऊपर होना चाहिए, भगवान के भजन करना हे, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। बोले लागही का? कई झन के चलथे ते, एला चुटे रहिबे त कइसे बनी? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली ल बजाना हे, एला उलाना हे, तब तो बानी पवित्र होही। सुन जाओ, मन आनंद हो जाए। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। ओ राधे राधे राधे, श्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम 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 से मिला दे। राधे राधे राधे, श्याम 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 से मिला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी देवालोक में, देवालोक में सुंदर राज करे राजा। राज करे राजा। इंद्रदेव जी, जय हो। इंद्रदेव जी और शची है महारानी। शची है महारानी। इंद्रदेव जी, इंद्रदेव जी और शची है महारानी। शची है महारानी। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया। जय। त देवलोक में राजा इंद्र राज करत हे। देवता मन के राजा के नाम का हे जी? इंद्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त इंद्र ह पद ए, एके झन इंद्र ह राज नी करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र ह पद ए, जइसे नौकरी रथे नी, रिटायर हो जाथे, तइसने इंद्र घलोक रिटायर हो जाथे। 100 इंद्र राज करके रिटायर हो जाथे, तब ब्रह्मा के एक दिन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 100 इंद्र ह रिटायर हो जाथे नी, अपन राजकाज करके नौकरी समाप्त हो जाथे, तब ब्रह्मा के एक दिन होथे। ब्रह्मा घलोक पद ए ददा, अउ 100 ब्रह्मा राज करके बीत जथे, त शंकर जी के एक दिन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकर रिटायर नी होय ददा, महाकाल हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर रिटायर होय कहिके कोनो देखे नहीं, त ओकरे रिटायर हो जाथे। तब तो महाकाल कथे, देवों में देव महादेव बने ते फोकट बने का? हाँ, उही आदि देव हे ददा, आदि पुरुष। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। ओकर असन कोई पुरुष नहीं हे, हे ना? हाँ, आदि हो। हाँ, ओकर ओ पार अउ जहूँ कबे ना, तब अउ कोई दुनिया नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो इंद्र पद हे, हे नी? अउ इंद्र ह राज करत हे, अउ रानी कोन हे? शची। त शची कोन हे? दक्ष प्रजापति के बेटी। दक्ष प्रजापति के 60 झन बेटी, तीन कोरी। हाँ, आजकल दू झन टूरी होथे त आदमी मरे ल जाथे। सब टिकान के सेती, हे नी? काय अइसे यार कथे, टूरी टूरी तो हे या। अब बेटा हे त कई ठन फटाका, अब बेटी आगे त सुसुरी नी जलाया जरा हमन। अइसनो ददा देखत हन हमन। कइसे? अब बेटा हे त कई ठन फटाका, कोन जनी वो चोट्टा होही, लबरा होही, धुन मर्डर केस वाला होही। बेटा छतारही का दुनिया ला, बेटी आगे दोनों कुल ल तार देथे। अब एक बात अउ हे, बेटी आगे बाप ला दानी बना देथे, अब बेटा आथे बाप ला भिखारी बना देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी आगे त बाप ला दानी बना देही जी, तोर कर कहींच नहीं हे। बेटी जनम धरे तोर घर न त लक्ष्मी के स्वरूप हे। अब कन्यादान महादान, गरीब घर के घलोक लड़की हे, त बाप ह दान तो करत हे, अउ लक्ष्मी असन ला दान करत, तेकर ले वो बड़े कोनो दानी हो सकथे? एकरे सेती कन्यादान महादान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी ल बाप ह दानी बना देथे। हाँ, हे नी? बेटी जनम धर डारिस त समझ जा तोर भाग्य के उदय होगे। कहीं धर्म काम करस चाहे मत करस, बेटी के दान कर दे, कन्यादान, ओतकीच म तर जथे जी बाप ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ उही दिन रोथे बाप ह। अउ कतको बड़ दुख ही नी, ते भले नी रोही, लेकिन बेटी के बिदा होही त रोथे, बेटी, मोर घर के लक्ष्मी अस रे, आज ते दूसरा घर जात हस, अउ वहू घर ला आबाद बनाबे, मोर बदनाम मत करबे बेटी। उही दिन बाप के आंसू हा गिरथे, उही दिन दानी बन जाथे वह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब बेटा बाप ला भिखारी बना देथे। कइसे? करोड़पति हा, कतको संपत्ति हे, लेकिन बेटी मांगे बर तो तोर ददा ल जाय ल लागही का? 10 जगह तोर घर बहू का देबे का? नी देन। जेला पाबो तेला देबो। मन म उहाँ पीही भकाभक मारही तेला। कइसे? कइसनो करोड़पति तब ले तोला 10 घर घूमना पड़ही जी। हाँ। त 10 घर ले एक घर ले दू घर मांगे मतलब भिखारी होय अउ का हे। त लक्ष्मी फोकट नी मिले ददा, मांगे लागथे। सब अपन अपन घर के लक्ष्मी हो, हे नी? हाँ। अउ तुंहर ससुर मन जा जा के मांगे, तुंहर ददा मन ल दे देते, ददा हमर घर के लक्ष्मी बन जतिस हे। त भिखारी बन गे नी, तब बाप आथे, हे नी, तब भिखारी बन के ही तब लक्ष्मी प्राप्ति होथे ददा। ये दुनिया में जतका हन ना, त कोनो करोड़पति संपत्ति वाला नहीं हे, इहाँ सब ल भिखारी बना के भेजे हे भगवान। त देने वाला कोन हे? दाता एक राम, भिखारी सारी दुनिया, दाता एक राम। दाता एक राम, भिखारी सारी दुनिया, दाता एक राम। राम एक देवता, पुजारी सारी दुनिया, दाता एक राम, भिखारी सारी दुनिया, दाता एक राम। दाता एक राम, भिखारी सारी दुनिया, दाता एक राम। ये बात हे, अब ये भाव ल जीवन में उतार डारिस नहीं जीव हा, कि मैं कहींच नहीं हों ददा, देने वाला ते हरस। हव, मेरा मुझ में कुछ नहीं, और जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। ये भाव से जीवन आरंभ कर दो, तो भगवान चकाचक कर दिही तोला, हे नी? तो मन में अहंकार तो मत लान कि मैं करोड़पति हूँ, संपत्ति वाला हूँ, ये भाव नहीं रहना चाहिए। मैं भिखारी हूँ महाराज, अब देने वाला ते हरस, ये शरीर ह तोरे अउ संपत्ति घलोक तोरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तहन ओ संपत्ति के नाश नइ होय जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मोरे कहे नहीं तोर बबा नइ बाँचत ते। रावण असन मार गे तोर का हो? सोन के लंका। कइसे? अब जादा जादा हमन का 1 किलो, 2 किलो राखे होबो सोना। अउ कतक राख डारबे, जादा राखे नहीं। हाँ, छापा पर जही, भोरहा मत रहबे ते। अउ रावण घर छापा परत रहिसे, अष्टलक्ष्मी के निवास रहिस ओकर घर में। रावण बड़ा चतरा रहिस गा। हाँ, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता रहिस, त फोकटू म नइ बन गे ओ। ओ ज्ञानी रहिसे, अउ जान सुन के भगवान सन बैर करे रहिस। काबर? तीन जनम ले राक्षस बने के साधु के सराप हे ददा। अब जे वेद पुराण के ज्ञान हे, त संत महात्मा के प्रभाव जानही नहीं वा। ओ जानत रहिसे। त इसने जाहूं ते तो विभीषण असन महूं ल छोड़ दिही, मैं मरबे नइ करंव। कतको मोला वेद पुराण के ज्ञान हे, तब ले पाप करे बर मैं चुकत नइ हंव, तब कइसे करंव? तब बैर करहूं, हे नी? अउ सबले जादा बैर कते हरे? जोरू अउ जमीन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नित काकरो मइलोगन ऊपर हाथ लगा दे, तोर बबा नइ बाँचा, तोर मर्डर हो जाही। नित काकरो जमीन ल हथिया दे, हाँ, तोर जीवन बिगड़ जाही जी, कते का तोर ठेंसही पता नइ लगे। ये दुए चीज में महाभारत होय, द्रौपदी के वस्त्र हरण कर दीन, हे नी? अउ सुई के नोक के बरोबर जमीन नी देन किहिन, महाभारत होगे नी? भाई भाई के मर्डर कर दीस, त एकर ले बड़े अउ झगरा नइ हे ददा। रावण जानत रहिसे, माता ए त का होइस, हरण करके नान लेथों, तहन तो मारहीच मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव बना के रखे रहिस ओ। हमन भले रावण ल गारी देथन, लेकिन ओकर असन ज्ञानी नइ हे ददा। हव, ओ तरे के उपाय ल बना दिस। अब हमन रावण ल गारी देथन, ओकर ले जादा दुष्कर्म हमन करत हन। ओ तो लीला म पात्र बने हे जी, जय अउ विजय के, हव, पार्षद हे भगवान के। लेकिन एला समझो, कइसे? ओ रावण ल गारी दे ले, अउ ओ दिन पुतला जलाय ल कहीं नइ होय ददा, अपन हृदय के पुतला, हे नी, एमे पाप रूपी पुतला हे रावण, तेला मारव। कइसे? तब जीवन में सार्थकता हे जी। त हमन हा रावण बने हे, तेला गारी देथन, ओ लीला करे हे, धर्म अउ अधर्म ल समझ जाव। अउ गांव रामलीला होथे नी, अउ रामलीला होथे त एक झन रावण बनथे, एक झन राम बनथे। कइसे? अउ लीला म रावण बने हे, अउ लीला समाप्त होइस, अउ बिहनिया कन तरिया म नहाय ल गे, ओ रावण बनथे ते ह। अउ तरिया म कहि दे न रे रावण कबे नी, ओ तरवा ल फोड़ दिही पथरा म तोर। दोकहा लीला म रावण बने हंव, अभी नहाय ल आहे तेकर थोरे रावण में। बात समझ आइस? तो ये बात हे, अवगुण के बात हे ददा। अवगुण ह रावण हे, हे नी? अउ सद्गुण ह राम हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन में राम के आगमन, हाँ, कराव। जीवन में राम के आगमन हो, सद्गुण के आगमन हो, तहाँ राम आगे। अउ जे दुर्गुण ल धरिस नी, समझ जा, अला लला वाला बन गे ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दक्ष प्रजापति के 60 झन बेटी, तीन कोरी, अउ सबले बड़े बेटी सती, जे शंकर जी बर, एती ल देख ना, वो अंते ल देखथस, ओला बता दे, एती ल देखे ल कहाथे का ओला? एक तो ले देख में जमात हों, त ते अंते देखत हस ते। गड़बड़ होथे, मैं देखइया हूँ उसने, मैं बोली देथों, देखथों तेला। भाई, ओकरे बर तो हमन ल बलाए हे, हे नी? अंते तंते देखी तेला सुधारबे गा कही। तब ध्यान कथा म रहय, अंते नी, ये दारी छोड़त हों। हाँ, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नी जानहूँ त लुगरा कला ल जानहूँ। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो कथा म ध्यान रहय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। तग सीताराम राम राम राजा राम। सीताराम राम राम राजा राम राम राम। ओ सिया राम, ऐसे ई कन्नी। स्वर्ग जाना हे का हमन ला? अरे एक कनिक भगवान बर बने हाथ ला टांगो, सब ला हाथ टांगना हे जोरदार। सीताराम राम राम, राजा राम राम राम। सीताराम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। सीताराम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। सीताराम राम राम, राजा राम राम राम। दक्ष प्रजापति 60 बेटी, सबले बड़े बेटी सती, जे शंकर जी बर शादी होगे। ओकर बाद रति, जे काम देवता बर, ओकर बाद शची, जे इंद्र देवता बर, अउ 27 झन छोकरी चंद्रमा बर। ए दतकी बर चंदा तेकर 27 झन घरवाली। हमन एके झन के फेरा लवली मारत हन। आजकल तो फरमाइश वाला बात हे। कइसे? 27 झन घरवाली, 27 नक्षत्र कथन ना, ते शंकर भगवान के सारी हे अउ चंद्रमा के घरवाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बाँच गे तेला महात्मा मन ले दे दीस, अउ बाँच गे तेला पितृ देवता ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे 60 कन्या के विवाह करिस दक्ष प्रजापति, त सबले बड़े बेटी सती, जे शंकर जी बर शादी होइस। ओकर बाद रति, जे काम देवता बर शादी होगे। ओकर बाद शची, जे इंद्र देवलोक के रानी बने हे, इंद्रासन में बइठे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, काम देवता झलोक साढ़ू हे शंकर जी के, इंद्र देवता झलोक साढ़ू हे शंकर जी के। कइसे? लेकिन ओकर कर नत्ता गोत्ता के बात नहीं बबा। कर्म अच्छा करबे त रिश्तेदार अस, अउ कर्म बिगड़ गे त समझ जा मरबे ते। महाकाल से का रिश्ता? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। कर्म जेकर अच्छा रथे त भगवान ओकरे से नाता जोड़ देथे जी, अउ जेकर कर्म बिगड़ गे त समझ जाओ नाता टूट गे। ते कतको घनिष्ठ रह, बेकार हते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दक्ष प्रजापति, हाँ, के बेटी शची देवलोक के रानी बन गे, है नी? देवता मन ल अमृत पिया दे हे भगवान। अब अमृत पिया दिस त अमर हो गे, त भजन ल नी करतिन वो भगवान के, त भजन ल भुला गे, अउ जम्मो देवता मई लोगन के नाचा देखे म झपा गे। अउ नाचा देखथे तेला मार परथे। हाँ? ते ऑर्केस्ट्रा नान ना, तोर गांव के मन झगरा नी करही, ते दूसरा गांव के मन पी खा के झगरा करही। कोनो चीज नी मिले, ते अब है नी, पीथे अपन घर वाली ठेंसथे वो। अब कइसे करबे, जगह च नहीं, दूसरा संग जमत नहीं हे, त अपन घर में झगरा करही वो। कइसे होगे फलानी, कथे, कते डहर ले आए, दोकहा मारत हे, वो नाचा देख के आए हे वो। प्रभाव हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुंदर देवलोक में अमृत भगवान पिया दे देवता मन ला। अमृत तो पीन, लेकिन भगवान के भजन ला भुला गे, अउ जम्मो देवता मई लोगन के नाचा देखे म झपा गे। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर, काम देवता जोकर, रति हे नजरिया, अउ चित्ररथ पेटी मास्टर, ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये दे। ये दे, हा हा, वो हू हू हे, ढोलक तबला वाला, है नी? जोरदार नृत्य चलत हे उहाँ दादा। नाचे मन मोरा मगन दिखता धीरे धीरे। नाचे मन मोरा मगन दिखता धीरे धीरे। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन दिखता धीरे धीरे। नाचे मन मोरा मगन दिखता धीरे धीरे। राधिनी ना नाधिनी नृत्य चलत हे, है नी? एक झन नाचिस नी, दूसरा डांसर आ गे। अतिहीच मोंजरा पाबे दुखही, हम नाचबोन कहे। वो दूसरा डांसर मुंह ल तोप डारिस, गप गप ले अइसे। एती ल देखना वो। ये दे अइसे गप गप ले। वो शुरू करे लग गे। घूंघट के पट खोल रे, पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे, तो पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल, फेर तोपत हे, फेर उघारत हे अइसे। ओला मोंजरा दे लग गे। ये देवता मन हा, हाँ, अप्सरा मन के नाचा देखे म समय बिताइन, अब मोंजरा देत हे दादा। कइसे? उही समय में एक राक्षस तपस्या करे लगे ब्रह्मा के। कोन? अजी तारकासुर जी, तारकासुर जी तपस्या में लीन होगे। तपस्या में लीन होगे। ब्रह्मा देव को, जय हो। ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। जिंदगी के नैया पार कर जाना। जिंदगी के नैया पार कर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राक्षस रहय ना, ते भगवान के आराधना करे लगे, ब्रह्मा के। ब्रह्मा प्रगट होके, मांग वरदान बेटा, जो मांग सो वर दूं। बोल, वरदान में का चाहिए? कथे, एके वरदान दे महाराज। कइसे? मैं मरों झन दुनिया में, मोला अमर बना दे, मैं मरों झन। ब्रह्मा हंसे लग गे, रे, ये लोक के नाम मृत्यु लोक हे बेटा, अउ जे जनम लेथे ते मरथे, त मैं अतका तपस्या करें मरी जाहूं गा? कथे, तोर ददा बबा मर गे, ते काला बांचबे? है नी, तोर जनम देवइया मन मर गे, त ते बांचबे रे? त मैं कतको तपस्या करास, ये लोक के नाम मृत्यु लोक हे, अउ जनम लेथे ते मरथे, भगवान ही तेला जाना पड़ गे, त ते ह थोरे बांच जबे जी। त मैं मरी जाहूं गा? कथे, हव। त एक वरदान दे, जब मोला मरनाच हे ना महाराज, त एक वरदान दे। कइसे? शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के बेटा होय ना, तेकरे हाथ में मरों, दूसरा के हाथ में झन मरंव। ब्रह्मा कथे, एवमस्तु तथास्तु, जा मेरा आशीर्वाद। ले शंकरे जी के बेटा के हाथ में मरबे, काकरो हाथ में मरबे तो जा मोर आशीर्वाद। ब्रह्मा आशीर्वाद दे दिस, अंतर ध्यान होगे, अउ तारकासुर प्रसन्न होगे। काबर? वो तर्क लगा के वरदान मांगे। शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, लइका नी आय त मैं मरों नी। अब मैं नी मरहूं त देवता मन मैं दुचरहूं। देख, कतक दिमाग लगाय हे तारकासुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के पत्नी सती मइके में जाके मर गे। हव, मैं पहिली बताएंव ना, पिता कते दिन रोथे, कन्यादान करही ते दिन। बेटी, आज मोर घर ले ते जात हस, वो घर में जाबे त लक्ष्मी बन के रबे, अउ सब जिम्मेदारी पति ऊपर आ गे। दुख अउ सुख में साथ देबे करही गा। हव, ले खोल दे, टुभुंग टाभंग अच्छा नी लागे, ओला खोल बने। चलत रथे ततका जुवान, वो ताली ल खोलवा। हाँ, होगे। हाँ, अउ चपकहू। एल ट्रेबल कर भाई, अउ बेस मत करना यार। मॉनिटर में डालो। मॉनिटर में रहन दे भैया, हमरो कान में आय त तो जी, का बजात हन ते, वहा डहर खोल देबे त कइसे बने? ये बेस ट्रेबल रहे, ट्रेबल, यहू हा, ये दे। वो बेंजो वाला के बंद कर देबे तब वो बन जाही। अरे एला रहन दे बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। चलो विज्ञापन हो जाथे, अब कइसे करें? हाथ ऊपर जोरदार, सब ने ताली बजाना है, मन आनंद हो जाए, झूम जाओ। हाँ, झूम जा, मन आनंद हो जाए। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। राधे राधे राधे। बोलहू का? मनमाने हमन ल मिठाई खवाए हो, अउ तुमन चुपे रहू त कइसे बनी? हाथ ऊपर, वहाँ रंग रंग के मिठाई का आनंद ते हमन अकबका गेन। से मढ़ा दिन लीजिए महाराज कथ, अतका ल खाबो ते हमन सुतबो, अउ काला कथा कबो हमन, है नी? हाँ, एक आध दू ठन चीखे ने दे, खा हे जादा ए दे। तागा, ओमे के एके ठन चीज सिरा रिस, काय हे? किसमिस सिरा रिस ना, हाँ, ये जेब में धरे रिस हे। यहाँ अभी देखबे, अइसे चाबत रही ना, ते बस उच ल चाबही। हमर में इच्छे थोड़ा से खबड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। ओ राधे राधे राधे, श्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता मइके में जाके प्राण ल त्याग दिस ओ। हव। शादी होगे ना, त जम्मो जिम्मेदारी पति ऊपर आ गे। कइसे? अब पति जइसनो राखे, गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे, अउ जइसे पति राखत हे, तइसने समय ल बिताव। त आजकल कहाँ पाबे, हर बात में अपन दईच घर के बड़ई मर गे। कई झन माता मन, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे। हमर माँ हमवा बोलेरो ले हे ते, हमर माँ घर, त तोर बर ले हे दुखई धुन अपन बर ले हे वो। शादी हो के आगे त जम्मो जिम्मेदारी पति ऊपर आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर बात में उसने हमर माँ, हमर माँ, ओमे पति का अपमान होथे, है नी? अउ नी सके ते दादा मन भदा भद देथे, अउ जा उधार। अब तोला इहाँ मजाच नहीं हे, तोर दईज घर रबे, अब तलाक होथे, अउ का हे? तलाक होथे तेकर कारण का हे? हव, इही सब कारण हे। चाहे गरीबी हो, चाहे अमीरी हो, जइसे भगवान बना दे, ओमे जीवन यापन करना हे। पति की स्थिति ल देख के समय ल बता, कइसे? हाँ, कइसे करबे? माता मन कई झन अपन समय ल बना डारथे गा। हाँ, है नी? पांच जुआर, हाँ, है नी? खवैया ए, ते दुए जुआर खा लिही वो। संझा बिहनिया कइसे करबे बहिनी? हम स्थिति ल देख के चला लेथन या कही। पांच ठन साड़ी पहिरइया ए, ते दुए ठन साड़ी पहिरा के अपन समय ल बिता दी। कइसे? गहना गुट्ठा पहिरइया ए, ते रेडीमेड में काम चला ली। कइसे? लेकिन पति के उल्लंघन नी करे आज्ञा के। अउ कई झन मन हमर माँ घर कहाँ कहाँ इहाँ आ गेंव दाई, उंकरे मन में तलाक होत हे, है नी? हव, साल भर होत हे, हम पेपर में पढ़ेन, नावा नेवनिन के तलाक होगे जी। एक हफ्ता हो रहिस, कोर्ट मैरिज हो रहिस, है नी? हव, हफ्ता बीतन नी पाइन, दोनों झन तलाक में चल दी। रजिस्ट्रार कथे, "अरे, किस लिए तलाक दे रहे हो? कारण बताओ।" एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, और किस लिए तलाक दे रहे हो? कारण बताओ। वो दूल्हा छोकरा कथे, "ए नहाय नहीं दुखही।" अउ नी नहाही ते बस सवनल कते राखी हो। कइसे? एक आध हफ्ता नी नहाबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी नहाही तेकर सेती तलाक होगे, त पति अउ पत्नी में सुमति नी रही, गिरस्ती चलही, तो सुमति राखो घर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे गरीबी हो, चाहे अमीरी हो, पति अउ पत्नी में सुमति ही ना, तहाँ लक्ष्मी के निवास होथे उहाँ। तागा, अजी जहाँ सुमति, सुतही का एमन? तकिया लगत हे ता कथम। अजी जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। रामा सिया राम। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। रामा सिया राम। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये मारत हे। शुरू करत हे, कइसे होही बाबा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर। सती माता मइके में जाके मर गे, शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी। हाँ, तारकासुर सोचे लग गे, शंकर जी के पुत्र नी हे त मोला थोरे मारही, त डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस ओ। तब अरे देवलोक में, देवलोक में आक्रमण किए भैया, आक्रमण किए भैया। देवता मन ला, देवता मन ला मारना लागे संतो। मारना लागे संतो। देवता मन ला, देवता मन ला मारना लागे संतो। मारना लागे संतो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उस प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी, राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। देवलोक में डायरेक्ट आक्रमण कर दी। देवता मन अमृत तो पी डारे, लेकिन भगवान के भजन ल भुला गे अउ सब्बो झन नाचा देखे में समय बिताए। गजब पिटई पिटिस गा, इंद्रासन ले खेद दी अउ गद्दी में बइठ गे राक्षस। देवता मन कथे, "कोन यार अलकरहा मारथे ते ह?" कथे, "एकर नाव तारकासुर हे जी, तेकर मरना काकर हाथ में हे?" अरे ब्रह्मा वरदान दे हे भइया, चलो ब्रह्मा करा की। जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंचे लग गे। ब्रह्मा लोग लइका बनात रहा, ये जतका बइठे हन तेल ब्रह्मा बनाए। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दाई के पेट में आही कही, दाई के पेट में आथे का? धुन मस्तूरी म ददा के पेट में आय। मरिच जही ओकर बबा नइ बाँचे। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही वा। सृजन के काम ब्रह्मा के। अब हमीच मन ला थोरे जी, हमन ले ज्यादा दूसरा जीव ल बनाथे। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहाऊँ। 10 महीने में एक ठन, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। अई कइसे एके दिखथे या कथे जांवर जी आय बहिनी। कइसे? मइनसे मन के अउ कुकुर के छे ठन, भोरहा मत रखे। है नी, कुकरी के 40 ठन अंडा एक बेवाट में, दू बेवाट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेकन राशन कार्ड बनतिस कथे। ओ सरकार कतिस चउर ल बंद करो रे, नी सकन कही। इहाँ एकाक झन बेटा बहू हे तेकर तो राशन नी जुड़त हे, है नी? 150-150 होतिस त आवास म काम देतिस। ओ सरकार थर्रा जतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त है नी, बाल बच्चा बनाना ब्रह्मा के काम। ब्रह्मा पहुंचे, हाँ, ब्रह्मा के दरबार पहुंचिन। ब्रह्मा ल कथे, त्राहि माम प्रभु। कथे, कइसे आथो जी सब देवता? का बतान महाराज, वो तो मारत हे गा। कथे, कोन हा? ते वरदान दे ते हा। तारकासुर जी? कथे, हव। काबर? नाचा देखेन तेकरे बर। अच्छा बनिस किहिस ब्रह्मा, एकरे सेती भगवान तुमन ला अमृत पिया हे, देवता हो करम ल बिगाड़ डारे हो। त कइसे करन महाराज? कथे, ओकर मरना काकर हाथ में हे, तेला बता। अरे वो तो वरदान मांगे हे भइया, कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही। देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे। शंकर जी के पत्नी त मइके म जाके मर गे का जी? कथे, हव। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, लइका नी आय त मरे नी, अउ नी मरही त हमन ल दुचरही, कइसे करबो? त एक काम करो, कोई तो उपाय बता महाराज। ब्रह्मा कथे, तुमन विष्णु जी कर जाव, उही उपाय ल बताही, मैं नी बता सकों। त चल न गा तहू हमर संग। कथे, मैं नी जांव, अब्बड़ अकन लोग लइका बनाय के आर्डर हे ते। ए थोरे गणेश पक्ष म गणेश बनाबे, दुर्गा पक्ष म दुर्गा, वो तो 12 महीना लोग लइका बनइया हे। तुमन जाव किहिन, जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले जात हे ददा। तब क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए। ये बजहू का? कई झन ला कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवान ले आ हे। उसने मत देखो, मोला डर लागथे वो, लील लुला दिही का रे। हाँ, वो अब्बड़ जुवान के उसनेच कर रहिसे, वो समझ गे, मोला कहाथे कहिके, है नी? वो अब्बड़ जुवान के उसने झन करो दाई हो, भजन ला सब ला करना हे। तब क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में कमलेश श्रीवास, हाँ, यश श्रीवास के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, अब बोहनी होत हे वो। अउ वही धीरे धीरे यही। हाँ, एक झन भैया 200 रुपया अउ द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के दे भैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। ओ, जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे, भैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। जम्मो ब्रह्मा के आज्ञा से विष्णु लोक पहुंचे लगे बैकुंठ धाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान शेष के सैया म सुते हे, हजार मुड़ी के सांप। इति देख ना हो, सांप निकले हे। तेला देखथस, हजार मुड़ी के सांप, हजार मुड़ी के सांप में भगवान शयन करे हे अउ लक्ष्मी माता चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल सेवा करथे, ओला सती नारी कथे। हाँ, गोड़ हाथ लगड़े करो कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले निया लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। वो रात भर नहीं लगड़ाय गा, ले भई आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद आप मन ल भोजन पाना हे। हाँ, त कहाँ पाबे, पहिली त अपने दम ओरदार था। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त वहाँ गली में निकल जाथे माता मन, मुड़ायल गे हे, देखत रबो। कमाए धमाए रबे, खाज के जुआन घूमत रथे कही। अउ गली में चिल्लाबे, ते एको झन अउ निकल जाथे। अई कोन ला कथस दीदी? कथे, उही तोर बड़े उसनेच बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आहे के। साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी लऊ लगा दी। अबे करी बिचारा ह, हेर तो कथे, जान उकरे घर बोजबे, खाए पिए के बेरा ल नी जानस। अरे हेर ना वो, अउ संगत साथी में बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही त अउ सूझ जथे। अइसे खाए ल नी देस, कथे, लइका ह रोवत हे, नी देखत हस? आधा रात के लइका रोही जी, सुत गे ते हे। ओला खाए चला नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, हे नी? एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन ना कतका कन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा प्रसादी बचा दी, उही नारी बर महाप्रसाद हे। पति जूठा प्रसादी, उमे हेर अउ खा। पति के जूठा प्रसाद में मुड़ी ला डोलाव पथरा हो। पति के जूठा प्रसादी समझत हस नी, वो खा के बचा दी ते में हेर अउ खा। पति के जूठा प्रसादी, अइसे बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा प्रसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपकाए, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। हाय कुड़ेरा वाला त किही दई, त मंदवा के ल थोरे केहेंव बबा। बने पति, देवता पति। अउ आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खानाच नइ हे। अब ते कोरोना मरत हस त ओला थोरे मारबे, वो तो छीना पाप हे। कइसे? ये कोरोना आहे नी, फैसला करे हे, ये बीमारी थोरे हे गा। अरे सच्चा प्रेमी कोन हे तेला समझ जाव। स्वार्थ के प्रेम में फंसे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पत्नी कहत हे, "हमर पति अब्बड़ प्रेम करथे हमला दई।" कइसे? पति कहत हे, "हमर पत्नी अब्बड़ प्रेम करथे जी, हमर पूछे बिना कहीं नी ले।" अउ तोला कोरोना होगे ता, वो घरवाली लोग लइका ल धर के दूसरा खोली में चल दिही वो। अब ते मरबे त मरबे, वो तोर सन में थोरे मरबो न कहे। हई, अब एती गाना गात हे, सातो जनम, एके जनम में कीरा पर गे, तोर सात जनम कहाँ सब गाना गाय ल थोरे हो जही भाई। अब मरे अउ जिए बर ते सात भांवर परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हे नी? अब एके दिन के बीमारी में हमर मन के सात जनम के कसम ह टूट जात हे, त गिरस्ती सफल हे? नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ये दुनिया स्वार्थ हे। पति कहत हमला अब्बड़ प्रेम करथे, पति ल कोरोना होगे त नारी चल दिस, नारी ल कोरोना होगे ते, हे नी? हाँ, पति तियाग दिस, बाप ल कोरोना होगे त बेटा तियाग दिस जी। कई झन बाप मन बीमारी में थोरे मरिन गा, परिवार के तिरस्कार में मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, ये लइका बर मैं नौकर लगे हूँ, कई प्रकार के, हे नी, मेहनत मजदूरी करके ला पढ़ाय लिखाय, जायदाद के मालिक बना दे, हे नी, आज बुढ़त काल के सहारा होही केहे हंव, ते मोला, हे नी, छिये नहीं, एक गिलास पानी नहीं दे, एक कमरा म कदम नहीं राखी, का करम करके आय त इसने बेटा पाय। कई झन तिरस्कार में मर गे। हाँ, बीमारी में कम मरे हे, कई झन तिरस्कार में ज्यादा मरिन, अउ कई झन डर में मर गे। परोसी ल कोरोना होगे नी, लॉकडाउन होगे, ये बाबा, एला कोरोना हो हे। अउ नहाथे तहन मरथे कहिके, वो बीमारी वाला ह बांच गे, कहीं च नी रिहिस ते निपट गे, जा। त गा, एक ठन गाना निकले रिहिस पहिली, गब्बर सिंह कह के गया, मर गया, वो मर गया। गब्बर सिंह कह के गया, जो डर गया, वो मर गया। गब्बर सिंह, हाँ, उसने डर्रातेन ते हमन जियत रतेन वो। हे नी? सबले ज्यादा था मान ल छिये आदमी। हव, झन नहीं दई, अइसे कहा, नहीं बाबा, अब कहीं नहीं होय कहि। भगवान के भजन करइया मन ल का होही कहि, ले छी, मारबो त मारबो, देखे जाही। फेर कहीं च नहीं होइस भाई, न डर्राय नहीं, न मैं एक दिन अइसे बांधे नहीं हों अइसे। हव, मारबो त मारबो, भगवान जियाने वाला हे, उही मारने वाला हे। हव, ये तो महाकाल के सब कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन भजन करत हन, त एको कनी पुण्य ह त हमरो कर होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमरो घर होय रिहिस कोरोना, लेकिन मैं हॉस्पिटल-वॉस्पिटल लेगबे नइ करेंव। हॉस्पिटल जे मन लेगिन, ते मन ठगइन। सग परिवार हर देख रेख करबे, ते अपन के भाव रखबे, अपनत्व के भाव रखबे, ओला खवाबे पियाबे, ओला छिएबे, तो मैं नान नान लइका मन ला सुता देंव, ले सुतो, कहीं नइ होय। अब मरबो सबो के सबो मरबो, खत्म कर। बीमारी आहे ते के झन का मरबे, है नी? सबो के सबो मरबो घर भर के, बने होगे। हॉस्पिटल लेगिन ते मन निपट गे, हमन घर में राखेन ते मन बाँच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो डॉक्टर अपन जीव ल देखही धुन वो बीमरहा के जीव ल देखही, तेला बता एके ठन। कई झन डॉक्टर मन निपट गे, है नी? अउ डॉक्टर मन निपटिन तहन डॉक्टर मन सूजी पानी देना बंद कर दिन, अइसे फेंके पैरासिटामोल, ए दे गा खा, बाँचबे त बाँचबे, नहीं त मर जाबे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात है, कभी कभी अपनत्व के भाव, है नी? अउ हाँ, प्रेम ह घलो काम आ जाथे ददा। ये कोरोना काल में अपन के भाव, प्रेम, हाँ, इही काम अइसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा सब ला गाना है, रहा बाजा ल बंद कर, सब ला गाय बर एक, है नी? अइसे चुप्पे रही तेला भक्क ले दुहू। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। वाह, उसने नहीं, तुमन तो वहाँ सांप निकाले थे, कहीं सही फटफिट फटफट करत। अरे भजन करते हुए बजाना है भाई ताली ला।